राम राम सा, मैं आपने सूखे अमावस रो नेम धारण है जिको बताऊं सा। तो भगवान के नाम रे मायने सूखी अमावस करे, जो शुक्रवार रो झेले, जण 12 महीना ताई सीरो जीमे, जको बो ई सीरो गंवा रा आटा रो जीमणो 12 महीना ताई। एर बीरो एक उद्यापन हेवे, जिमें सीरा री बाटकी भर देवे, जोड़ा कपड़ा दे देवे, 12 महीना ताई हमें अमावस री कहानी केवूं नी, जिकी अमावस री कहानी 12 महीना ताई हुण लेवे। एक साल सीरो जीमे, दूजी साल बड़ा जीमे, फेर बड़ा रो उजवणो कर लेवे। तीजी साल चावल जीमे, चरका चावल नी जीमे, खीर जीमे। जो खीर बणाय लो, चाहे फीका चावल शक्कर ने एकर जीम लो। सूखी अमावस 3 साल री करें, तीन एने उद्यापन हेवे। 3 साल ही आप जी रे आ कथा केवूं 12 महीना ताई आई अमावस री, जिको वा ईज कथा रे, सीरा री झेलो करो तो वा ई रे, एन बड़ा री करो तो वा ई रे, एन चावला री करो तो वा ईज कहानी रे। पण कहानियां 12 महीना ताई आपने नेरी नेरी आई जिको केवूं, जिको आप सुणजो। तो पहला सतयुग रे मायने एक ब्राह्मण हा, ब्राह्मण हा जिको ब्राह्मण रे घर मायने देवलोक हूँ भगवान ने परी और गंधर्व ने अरदास करी भगवान अमावस माता के बाबजी हर प्रकार की अमावस्या करे, पण सूखी अमावस रे नाम तो कोई व्रत कोनी करे, तो मारो नाम मोटो करो। जण भगवान कियो, भाई जाओ थारो नाम मोटो करां मृत्यु लोक रे मायने। गंधर्व परी आया, ब्राह्मण ब्राह्मणी बणिया, एर बे आपरे पहल पोत अमावस रो व्रत हरू करियो। शुक्रवार दिन, शुक्रवार दिन हरू करियो, जड़े भगवान के नाम रे मायने एक सेठाणी ही कने, सेठाणी कने ही जको बस व्रत पूजा करे जको बेगो ही उठणो पड़े, वन में जावे, आवे पाछा नहावे धोवे, खड़बड़ाहट तो होवे। एक दिन हियो, एर के वो सेठ तो कठे गांव गयोड़ा, अर बा सेठाणी दौड़ दौड़ गई, कियो गुराणी माँ, आज बेगा घणा उठ्या, काई करियो? बाण बर्तन खड़बड़िया, माने सेठ गांव गयोड़ा जो मने नींद आई कोनी। देखो, मारी नींद आ गई। कियो भाई माँ, अबे सूखी अमावस रो व्रत करां। देखो, सूखी अमावस रे व्रत रे मायने बेगो उठां, नहावां, धोवां, पूजा पाठ करां, कहानी कथा करां, जो भाई टेम तो लागे। इरो काई वे? के इरो भाई हेंग बातां ही हेवे, अन्न धन ही हेवे, बिछड़े रा मेला वे, नी पुत्र पुत्र हेवे। अमावस माता सब बातां रो ही ठाट पाट कर देवे। तो कियो जण मैं ही कर लूं व्रत तो। कियो कर लो भाई। अबे सेठ जीव रा कंजूस, व्रत पड़लियो के करन दे नी, खर्चो के करन दे नी, एन लावे न आपरे खजाना रे मायने ईज के ने खटकुलड़ी राखे। राखे जणो अबे सेठाणी कई दिन तो छाने छाने बियांगी भी, ठा पाड़ी कोनी हेठां ने। जावे जे छाने सरके कहानी कथा हुणिया वे, पूजा करिया वे, दान दक्षिणा दिया वे। एक दिन वियो, एरा अमावस्या तो घटती ही, 12 महीना में एक दो अमावस्या घटती ही। जण सेठ कियो कि मैं तो 4-5 दिन आऊंला गांव जाऊं जको। ए रे, तू आपणे हौड़ नी कराजे, खजाना री, धन माल री, इन घर में हौड़ लीजे जावतो। वाह भाई, सेठ तो गया परा गांव। वाह, कोई काम गया जो वो काम पट्यो कोनी। एर उण दिन आयगी अमावस। जको आ सेठाणी देख्यो रे, आपणे दो अमावस घटे तो काई रियो, व्रत तो करया जावां, पण हेठ गांव गया, आज आपां तो उद्यापन कर लां आगो। के हेठाणी तो भाई रांध्यो हीरो, सीरो रांध रोंध न जोड़ो कपड़ा अपड़ा लिया है। आगे सतजुग हा भाई, अबार आपां हेर दान घालां, अमावस रो व्रत करां जको कहानी कथा रो ब्राह्मणां ने। ए आगे तो माया लगी जे। जे बा तो आपरे जी गंवा रो तो कुड्डो घाल दियो ढिगलो हारो, चौक रे मायने कपड़ा मेल दिया न सीरो बणाई लियो न अब गुराणी मां आई जको कहानी केवे न महाराज टिफिन घाल्योड़ो पड़्यो। के हेठ आया भाई, के हेठाणी ओ काई करियो आज? के हेठां, अब आपने कह दूं के मैं सूखे अमावस व्रत झेलियो, जको आज मारो उद्यापन है। के सेठ तो कंजूस सा जीव रे भाई, गुस्सो करियो हाचो, कियो रे थारा भला है थारा, मैं तो कमाई कमाई खजाना में घालूं, तू खजानो खाली कर दियो, इतो तो धान ले लियो, एड़ा कपड़ा ले लिया, एने दक्षिणा ले ली, मोरा इती आगे हीरा मोरा। जको सेठां ने गुस्सो आयो, जो दान दियोड़ो हो नी, जको ले मैं नेक दियो, मैं नेक दियो, अमावस माता बिने सराप दे दियो। सराप दे दियो और अब सेठ कने त्राहि त्राहि करे, बूढ़ा हिया जणे वो पाप लाग्योड़ो। जको कोई बोले न कोई चाले, कोई पाणी पिए, कोई भोजन करे, कंठ रोग। अब भाई कई भेद ऊपर भेद आया, दवाइयां पाणी घणी देवे, पण वे तो कीं फर्क ही कोनी पड़्यो। वो दुरासी देवणा सूं। जण भगवान के नांव रे मायने विष्णु भगवान ने प्रार्थना करी सेठाणी, हे विष्णु भगवान, म्हारो पति देव है, पाणी पिए नी, भोजन करे नी, म्हाणे कोई टाबर टूबर तो है नहीं, अर अब जीव दुख पावे, कांई कर सकां, एड़ो कांई कोई उपाय हेवे कांई? जणे भगवान आकाशवाणी दीवी। कियो भाई, अमोस माता रो दोष है लागोड़ो, दान दियोड़ो, संकल्प करियोड़ो, अमोस रे नांव रो सेठ मायने मेल दियो पाछो, बीरे दुरासी रे कारणों के भाई ले तू धान केवटियो, रिप्या पया केवटिया, अबे कोई रिप्या पया थारो हाथ हाले, कोई खाईजे, अर कोई अन्न खाईजे, अर कोई बोलीजे, अर कोई पाणी पीवीजे। बे कंठी रुके, हम तो बोलणी बंद हेगो। जण भगवान के नांव रे मायने सेठाणी, सेठ अब कानां तो हुणीजे, पण मुंडो बोलीजे कोनी। जणे सेठाणी हाथ जोड़ कहियो, आकाशवाणी री वी जणे, कियो सेठां, अबे आप केवो तो मैं भरत पाछा हरू करूं अमोस माता रो। अर अमोस रो दोष लागोड़ो है, जो बीरो भरत करूं जण वो दोष मिटी, जण आप मुंडो बोलीजी, अर अन्न पाणी खाईजी। अब सेठ हूँ तो बोलीजे तो है कोनी, घांटी आगी पाछी वी जण घांटी लटको करियो। कियो कर ले भरत, जण संकल्प करियो के अमोस माता, मैं 12 महीना ताईं सूखी अमोस हीरा रो भरत मैं पाछो करूं। अर म्हारा सेठ ने तैयार कर दे। 6 महीना री अमावस आई जी तो भरत करियो, जणे सेठां ने थोड़ो थोड़ो, थोड़ो थोड़ो फर्क पड़ियो। पूरो 12 महीना रो भरत कर, अर पाछो उद्यापन करियो, सेठां ने जोड़े बैठाया, अर कथा सुणाई, संकल्प करियो, जणे सेठां री जबान खुली, अर पाछो अन्न पाणी खाईजणे लागो। जण भगवान के नाम रे मायने केवे भाई के दान रे आडी कोनी देवणी, कोई जीव रियो, आगला रे हज आवे तो घणो करो, अर थोड़ो करो, हम के धर्म करावणो, पण धर्म रे आडी नहीं देवणी। इति श्री सूखी अमोस माता की जय हो। शुक्रवार झेले, अर पछे उद्यापन तो भले शुक्रवार कोल कोनी, 12 महीना पूरा हो जावे, जण उद्यापन कर लेवे। अर 12 महीना ही भड़ा री अमोस, 12 महीना ही नेरे नेरे उद्यापन हेवे, अन खीरी अमोस। इणी प्रकार अमावसा रा सूख्या रा व्रत करे, अर 12 अमावसा रा नेरे नेरे कहाणियां आवेला, जिको आप सुणजो। अर भगवान के नाम में निरोगा रे तो 12 महीना री कहाणियां आपने 12 महीना ताईं आई अमावस री किया जाऊं। ए राम जी नी गई परी नी रिवी जण मैं कहियो, अर भगवान आप हुणियो, एने रक्षा करजो। इति श्री सूखी अमोस माता की जय हो और भगवान की जय हो, सिरारी अमोस माता की जय हो। आशावाड़ी, आशावाड़ी जिम बैठी कन्या कंवरी बेने जी विश्राम जी पाणी पंथोरी राय दामोदर आठूं भार 15 तिथि 12 महीना सती जती सबरी बाड़ी पूजा अन्न होवे, धन होवे, लाछ होवे, लक्ष्मी होवे, तिलड़िया में तेल होवे, गिलड़िया में घी रवे, सासू रा पुरसण होवे, गिद्दी रा बेसण होवे, साईं रा दर्शन होवे, खोळा में कंवर होवे, चमर चमर झांझर होवे, ओढ़ण दिखणे चीर होवे, पीर सासर अमर होवे, आशावाड़ी संपूर्ण बातें आशा पूरजो, पीर सासर अमर करजो, उठो बायां उठो, थाने देव बिने टूटो, जाडी रोटी गोली डली, विनेज पर मन की रली, तप्या तप्या रो फळ वेजो और म्हाने कहाणी कथा करा जिका धर्म पुण्य रो फळ वेजो। राम राम सा।